पीएम मोदी के दौरा ल लेके मंत्री कवासी लखमा कसिस तंज, कहिस भाजपा ल हराए आत हे मोदी। त उहें लखमा ह रायपुर निवास म सुकमा के गायत्री परिवार के 30 ले जादा आदिवासी ल करवाइस कांग्रेस प्रवेश। आम आदमी पार्टी ह छत्तीसगढ़ म भी एंट्री कर मचाइस सियासी खलबली। बिलासपुर म जनसभा म केजरीवाल दिखाइस ताकत। नड्डा के सभा के तुलना म जुटाइस जादा भीड़। प्रदेश म दूनों राष्ट्रीय दल के गणित बिगड़े के हे आशंका। पूरा प्रदेश म 45,000 संविदा कर्मचारी आज ले अनिश्चितकालीन आंदोलन के करिस ऐलान। नियमितीकरण के वादा पूरा नइ करे ले हे नाराज। 3 जुलाई से 5 दिन तक कर्मचारी अपन-अपन स्तर म करही विरोध प्रदर्शन। बस्तर के कोड़ेनार इलाका एनएच 30 म पलटिस डीजल से भरे टैंकर। टैंकर पलटत ही आसपास के लोगन अउ राहगीर मन लूट लिहिन हजारों लीटर डीजल। ये घटना ले नेशनल हाईवे म घंटों तक लगिस जाम। बलौदाबाजार पलारी के ग्राम कौड़िया म इतवार के मिले युवती के लाश के जल्द खुलही रहस्य। युवती के प्रेमी ल हिरासत म लेके पुलिस करत हे पूछताछ। मामला के जल्द हो सकत हे खुलासा। बिलासपुर सरकंडा थाना क्षेत्र के सूर्या विहार म दिन दहाड़े कार सवार युवक मन करिन फायरिंग। मामला म कार्रवाई करत पुलिस ह एक नाबालिग समेत तीन आरोपी ल करिस गिरफ्तार। कार अउ एयर गन करे गइस जब्त। बीजापुर कुटरू थाना क्षेत्र म बीजेपी जिला उपाध्यक्ष अउ वैद्य कमलेश मंडावी ऊपर होइस जानलेवा हमला। भतीजा के झाड़ फूंक करवाए आए शख्स ह चाकू ले करिस कई वार। हमला म कमलेश बुरा तरह होइस घायल। जांजगीर चांपा जैजैपुर थाना क्षेत्र के हरदीडीह म एक नवविवाहिता के कूलर के करंट के चपेट म आए ले होइस मौत। मृतिका राधा भारद्वाज के 4 महीना पहिली होए रहिस शादी, पोछा लगात बेरा होइस हादसा। मनेन्द्रगढ़ के झगड़ाखांड थाना क्षेत्र म दोस्त मन संग जन्मदिन मनाए गए नाबालिग के हसदेव नदी म डूबे ले होइस मौत। त उहें बिलासपुर के कोनी थाना क्षेत्र म ट्रेलर अउ ट्रक म जबरदस्त भिड़ंत होए ले ट्रक ड्राइवर के होइस दर्दनाक मौत।